ॐ नमस्तस्ते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदास्ते महालक्ष्मी नमस्ते नमस्ते गरुडारूढे भयंकरे पापारे देवी महालक्ष्मी नमस्ते सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्ट भयंकरी सर्वदुःख हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते सिद्धिबुद्धि प्रदे देवी भक्ति मुक्ति प्रदायिनी मंत्रमूर्ते देवी महालक्ष्मी नमोस्तुते आद्यन्तरहिते देवी आदिशक्ति महेश्वरी महेश्वरी योगज्ञे योग संपोते महालक्ष्मी नमोस्तुते स्थूलसूक्ष्मं महारौद्रे महाशक्ति महोदरे महापाप हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते पद्मासनस्थिते देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेशी जगन्माते महालक्ष्मी नमोस्तुते श्वेतांबरधरं देवी नानाभूषिते जगस्तिस्ते माते महालक्ष्मी नमोस्तुते महालक्ष्मी नमोस्तुते महालक्ष्मी नमोस्तुते नमस्ते थैंक यू।